सुतं देवं कंस चाणूरमर्दनम्। देवकी परमानंदनं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं। विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम्। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं। वंदे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। घर में भी कवि लुगाई रो स्थान है जको मोटो बतायो है ई संसार में। एक कवि कह्यो है, शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना। कुळ सूनो बिन पूत, पात बिना तरवर सूना। गज सूनो बिन दंत, हंस बिना सरवर सूना। रण सूनो बिना सूरमा, रण सूनो बिना सूरमा, विद्या बिना ब्राह्मण सूना। पंडित जी ने कह दे के पंडित जी बान बैठा दो, के मुकीर देर ऊंट बैसणा, बान थारी कितनी मोटी है। आगे चौपनी गुड़ पुराणा वाली है, बार थारे वो जय जय बजे होने जको। अने एक आदमी चतरो बण कियो के ए राम जी रा भोळा बामण गुण तो गोविंद रा ही गावे। भाई, ये लेवे तो राम रो नाम ही है। ए काशी रा भोळा बामण गुण गोविंद रा गावे, पण आ अंत समय री कथा है जकी फेरा में कियां सूं आवे है। जणा विद्या संसार में विद्या बिना ब्राह्मण सूनो है। विद्या बिना ब्राह्मण सूना, घटा सूनी बिन दामणी, बैताल कहे विक्रम सुणो, घर सूनो बिना कामणी। घर चाहे कितो ही बढ़िया हो जाए, पण बिना लुगाई बिना घर संवारीजे कोनी। राम जी रे नाम री लूट है और लूट सके तो लूट, अंत समय पिसताएगा, प्राण जाएगा छूट। आ राम दड़ी चौड़े पड़ी, जो कोई खेले आए, इनमें तो बांटा नहीं, जीते सो ले जाए। ओ जी सतगुरु दाता, धन गुरु दाता म्हारा अब के जन्म सुधारो, सुधारो म्हारो अब के, अब के जन्म सुधारो जी। ए भूलां कोनी मो, भूलां कोनी दाता, भूलां कोनी जस थारो, भूलां कोनी जस थारो वो धन गुरां जी। अब कालो जन्म सुधारो, सुधारो म्हारो, अब के जन्म, अब के जन्म सुधारो जी। रे लख 84 में घणो दुख पायो दाता, लख 84 में घणो दुख पायो, घणो दुख पायो रे, घणो दुख पायो। धर धर पशु रो जमारो, जमारो, धर धर पशु रो जमारो जी। शीतल धूप सयो बहुतेरी। सतगुरां। अब के जन्म, अब के जन्म, अब के जन्म सुधारो, भूलां कोनी जस थारो। कवि केवे, गुरु बिना संगी दाता, गुरु बिना संगी, गुरु बिना संगी कोई नहीं जीव रो। चाहे वो तीरथ कर लो हजारों हजारों, चाहे तीरथ कर लो हजारों। बैकुंठां सूं पाछा घेरा, बैकुंठां सूं पाछा घेर दिया वो नारद सुखदे जी प्यारो सतगुरां। नारद सुखदे जी प्यारो वो धन गुरां। अब कालो जन्म, अब कालो जन्म सुधारो, सुधारो मारो। ए भूलां कोनी जस थारो, भूलां कोनी जस थारो। गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीको लागे। गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीको, फीको नेम आचारो जी, फीको नेम आचारो। गुरु बिना ज्ञान होवे नहीं हृदय में। वो कांई काया रो, वो झूठो काया रो सिरंगारो रे सतगुरां। अब के जन्म, अब के जन्म, अब के जन्म सुधारो, भूलां कोनी जस थारो, भूलां कोनी जस थारो ओ सतगुरां, अब के जन्म सुधारो। आप गुरु जी गुण रा सागर, गुण रा सागर, गुण रा सागर। आप गुरु जी हो गुण रा सागर, भव दुख दूर निवारो, निवारो मारो, भव दुख दूर निवारो। राम मिलण री राय बतावो, राम मिलण री, राम मिलण री। राय बतावो री, मेटो भरम अंधारो, मेटो भरम अंधारो वो सतगुरां। अब के जन्म, अब के जन्म सुधारो, भूलां कोनी जस जस थारो वो धन पुराणो, अब के जन्म सुधारो। आप हो गुरु जी दया रा सागर, आप हो गुरु जी, आप हो गुरु जी। आप गुरु जी म्हारा वो दया रा सागर। म्हारी सुणो पुकारो, पुकारो म्हारी, म्हारी सुणो पुकारो। दास केवल पर कृपा करिए। ओ दास केवल पर वो कृपा करिए। सिर पर पंजो डारो वो धन दुरा। अब कह बोलिए सतगुरु भगवान की जय, स्वर्गवासी आत्मा की जय, गंगा मैया की जय। गुरु महाराज हूँ वंदना करिए, हे गुरु महाराज, लख 84 में घणो दुख पायो रे, धर धर पशु रो जमारो, शीतल धूप सयो वो तेरी रे, अबो दुख दूर निवारो म्हारा धन गुरां, अब के जन्म सुधारो। हे महाराज, पशु जूणी भोगी जकर मने तावड़ो शीत खूब सयो। और अबे तो सिरखा ओढ़ण ने मिले, पण अगले हूँ डर लागे, इरे कारण सूं हमके वो चानस आयोड़ो है जको आप कृपा कर दो। साख दी इरे मायने भागवत री साख है बोलो। भागवत रे मायने आवे कथा के गुरु बिना संगी कोई नहीं जीव रो। गुरु बिना संगी कोई नहीं जीव रो, चाहे गुरु बिना संगी कोई नहीं जीव रो, तीर्थ करियो चाहे हजारो। तीर्थ करियो हजारो, बैकुंठ हूँ पाछा घेर दिया। कीने कीने? नारद सुखदेव मुनि प्यारो रे, सतगुरां अब के म्हारो जन्म सुधारो। तो भागवत रे मायने कथा आवे के भाई नारद जी और सुखदेव मुनि बारे, सुखदेव मुनि रे मन में कदी अभिमान री बात कोई नी, पण कुछ मन में विचार आयो। कुछ मन में विचार या आयो के राजा परीक्षित ने पंडितां रो ओई काम है, आशीर्वाद देवता देवता श्राप दे देवे, श्राप दे पाछो पछतावो करण लाग जावे। तो राजा परीक्षित, पांडव हिमालय गढ़ ने गया और राजा परीक्षित ने जके टेम रे मायने महाभारत युद्ध रे मायने इया केवे कवि के है कि उल्टी गत गोपाल री, आपां ये कहा ने भाई, आ तो अणहुणी होगी, आ अणहुणी होगी, आ तो बेजा अणहुणी जो होगी। जणा कवि के है कि उल्टी गत गोपाल री, उल्टी गत गोपाल री, काबल में मेवाड़ ब्रज में ढालू करे। भगवान जठे रमता गायां चरावता ने मोकळा केर है, बठे बड़ा बड़ा ढालू हुए। जणा के उल्टी गत गोपाल री, काबल है जके रे मायने मेवा है, काबल में मेवा ब्रज में केर करे। और अभिमन्यु तो युद्ध में काम आवे रे, परीक्षित री रक्षा गर्भ में जाय करे। अस्थामा प्रण ले लियो के पांडवां रो वंश छोड़ूं कोनी, पांडवां रो वंश छोड़ूं कोनी, तो शक्ति चला दी, ब्रह्मास्त्र चला दियो। अर्जुन सामने चलायो तो भगवान श्री कृष्ण दाखल करी, वेद व्यास जी कह्यो, थारी दोनों री लड़ाई रे मांयने धरती खे नास हो जासी। आ भागवत री कथा है। धरती खे नास हो जासी, जणा अर्जुन तू थारो पाछो ले। पाछो ले। जणा भगवान श्री कृष्ण कह्यो कि हूँ तो द्रोणाचार्य रो शिष्य हूँ और ओ जो अश्वत्थामा है जको बेटो है, मन्ने तो शक्ति पाछी लेवणी बा सिखायोड़ी है, इने सिखायोड़ी कोनी, इरे खाली छोड़णी सारे। भगवान कह्यो, तू थारली पाछी ले, हूँ जाणूं, हूँ जाणूं। जणा बी शक्ति रो निवारण कर्यो भगवान श्री कृष्ण। और फिर भी कोई टुकड़ो टूट र उत्तरा रे गर्भ रे मायने अभिमन्यु काम आय गयो। उत्तरा ही किरी राजा विराट री बेटी उत्तरा तो नहीं, द्रौपद, राजा द्रौपद री बेटी उत्तरा ही तो बीरे बो पेट रे मायने बच्चो हो। आज आशा अमर धन हुए, बीने कह दी भाई आशा है नी जकी अमर धन है, तो बा आशा अमर धन हुई। उत्तरा रे गर्भ रे मायने भगवान रक्षा करी और परीक्षित रो जन्म हुयो। परीक्षित रे राज रे मायने सिंह बकरी सागे चरता। पांडव राज देर गया और कलू माथे रे मायने बैठ गयो। बैठण ऊं श्रृंगी ऋषि रे, लोम ऋषि रे गले रे मायने सर्प घाल दियो। श्रृंगी ऋषि ने कोई छोरा कह्यो, थारे बाप रे गले में मरोड़ो सर्प घाल दियो, बां श्राप दे दियो। 7 दिन री छूट देई, सातवें दिन वो तक्षक नाग है जको जार डस लेसी। तो कह महाराज, राजा परीक्षित सब घर बार छोड़ करके जमुना गंगा तट पर वास करण लाग्या। 88,000 ऋषि बैठा। सुखदेव मुनि नारद जी लेर आया। सुखदेव मुनि आया तो 14 वर्ष री उम्र सुखदेव मुनि री, सगळा ऋषि खड़ा होया। ऋषि सगळा खड़ा होया तो राजा परीक्षित रो अचंभो करियो, कह्यो महाराज, पाराशर ऋषि रो पोतो है सुखदेव, वेद व्यास जी रो लड़को है और बड़ा बड़ा ऋषि बैठा है, हजारों वर्ष री आरबळ रा, सुखदेव तो एक 14 वर्ष रो बच्चो है। इने देख कर सगळां रो खड़ो होणो रो कारण? बां कह्यो भाई, संसार में उम्र ऊं मोटो कोनी हुवे, विद्या और त्याग और सत्संग ऊं मोटो हुवे। सत्संग विद्या ऊं त्याग ऊं मोटो हुवे। तो सुखदेव म्हारो बेटो है, पोतो है, कुछ भी हो, पण इरे कने विद्या है, बी विद्या रो म्हारो ब्राह्मणां रो सम्मान करणो रो काम है, म्हे सम्मान करां, उम्र री बात कोनी। और हे राजन, आपरे आ चिंता होड़ी है कि 7 दिनां रे मायने म्हारो छुटकारो कियां होसी, तो सुखदेव एक इसो है जको 7 घंटा रे मायने थारो जन्म मरण रहित छुटकारो कर सके। जणा भागवत है जके रो वर्णन कर्यो सुखदेव मुनि। बे दिन सूं सुखदेव मुनि रे थोड़ी मन में विचार हुयो कि म्हारा बड़ा बड़ा दादा, परदादा, लड़दादा सगळा मने देख कर खड़ा हुवे तो गुरु किने बणाऊं? बांरे ओ इतो ही विचार हुयो कि गुरु किने बणाऊं। नारद जी आकाश मार्ग हूँ आवता और धरती माथे आ जावता और धरती हूँ पाछा आकाश मार्ग जावता, स्वर्ग जावता। बां मन में विचार कर लियो कि म्हारो ही कोई गुरु बणावण लायक कोनी। दोनों गया, वैकुंठनाथ भगवान कह दियो, जाओ, थारो गुरु करोड़ो कोनी, निगुरा होते। तो सुखदेव मुनि कियो, हे दाता, मने आप कृपा कर मने बताओ, हूँ गुरु किने बणाऊं? कियो जा, राजा जनक ने गुरु बणा। अरे बड़ी खेद हुई। सुखदेव मुनि मिनख लुगाई रो ढांचो ही जाणता, भाई मिनख है कि लुगाई है, ते केवल ढांचो जाणता, बीरो स्वरूप है जका कानी देखता ही कोनी। अरे बां कियो गृहस्थी है। कुण? राजा जनक जी गृहस्थी है, बीने मने गुरु बणाणो है। पर वैकुंठनाथ भगवान कह्यो और बे राजा जनक रे शरण में चल्या गया और राजा जनक जी जाण गया के संशय है। कांई है? सुखदेव मुनि रे संशय है, भाई यो गृहस्थी है और मैं जको गृहस्थी ने गुरु बणाऊं। राजा जनक जी जाण गया। राजा जनक जी एक घी रो कटोरो भर दे दियो, कियो जाओ, जाओ मुनि, म्हारो महल और रणवास देखियो। अरे तरवार आळा लारे दो बेवे, अगर घी जबड़ गयो नी तो ए नस उतार लेला। सुखदेव मुनि भी कटोरे कानी देखता देखता आया। हंसर बोल्या, राजा जनक जी, किया म्हारो रणवास और महल देखिया? के महाराज, मैं तो ये कटोरे सिवा किन्नी को देखियो नी। तो कियो थारे वो संशय हुयो नी, भाई गृहस्थी और कांई भगवान ने प्राप्ति कर सके और म्हारो गुरु कियां बण सके? तो गृहस्थ रो पालन ही संसार में धर्म करणो है, गृहस्थ बिना ओ संसार बस को सके नी। और ई भगवान ने ज्यूं थे ई कटोरे ने साक्षी राख्यो, ज्यूं भगवान ने साक्षी राखणो है हरदम। भाई परमात्मा री माया है और उतार चढ़ाव बेरो ही है। नारद जी कियो, हूँ किने बणाऊं? तो के पहली दिनगे रो मिले जके ने। आगे कालू कीर मिलियो मच्छी पकड़ण वालो। अरे नारद जी सूग कर ली। नारद जी कियो, अरे, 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 इने तो को बणावणी चाहिए, कुछ भी हुवे। हाँ, बिना गुरु ही रहणो चोखो है। पाछा गया, जावतां ही कह दियो, जाओ तो 84 भोगो। अरे, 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 धूजणी छूट गई। अबार डर को लागे लोगां ने, अबार विद्वान है। बे दिन नारद जी ने डर लाग्यो, धूजणी छूट गई। आया, पाछा दिनगे रे गया तो बो ही कालू कीर मिल्यो। शरण में गया, बण कालू कीर कियो, महाराज किन्ने आओ मने भींटावण ने, दूर रो म्हारूं। नारद जी कियो, भाई अबखी पड़गी मैं भींटावण, कांई थारो मुंडो ही को देखणो चाहूं, आ नी बणे। बैकुंठनाथ पाछो भेज दियो। अरे, अरे महाराज, कांई कियो? के कांई कांई कियो, के 84 भोग। यार हूँ थारी शरण में आ गयो, तने गुरु मान लियो मैं। कालू कीर जी कियो, महाराज आज जाओ नी, तो थे बैकुंठनाथ भगवान ने कह दिया के भाई आ थारी 84 देवोड़ी है, मने पाठे माथे मोटे माथे लिख दो। बे लिखर देवे ना, इनले पासे इनले पासे लटक्या, लिटर लिटर बीने पूरी करया। बे हंसर पूछेला थाने के कांई करे नारद? के महाराज थारी 84 देवोड़ी है, हूँ आ 84 काटूं। विधि कण बताई? के विधि तो बणी बताई। जणा के नारद की 84 काटी, गुरु मिल्या कुण? कालू कीरा। ओ है जन्म मोलख हीरा। के महाराज, ई बाती महिमा बताई है भाई, गुरु बिना ज्ञान ध्यान सब झूठो, झूठो नेम आचारो। और गुरु बिना ज्ञान होवे नहीं, गुरु बिना ज्ञान होवे नहीं, ओ खाली करो काया रो सिरंगारो, गुरु सा म्हारा बकालो जन्म सुधारो। आप गुरु जी दया रा सागर, आप गुरु जी दया रा सागर हो, भव दुख दूर निवारो, राम मिलण री राह बताओ, मेट दो भरम रो अंधारो, सतगुरां अबकालो जन्म सुधारो। के महाराज, आप गुरु जी दया रा सागर हो, बेगी सुणो पुकारो और दास केवल पर कृपा करो, सिर पर पंजो डारो। केवलदास जी संत होया है, आ संतां री रचना कह्योड़ी है।